दोस्तों, अभी हमर घर बनत हावे हे, देख सकत हो, ये हरे खुरमी और ठेठरी अभी तलात हावे हे। और ये साइड पापा ह बनात। चूल्हा के खाना बहुत ही मजा आथे संगवारी हो। ये साइड चूल्हा में बनत हावे, ठेठरी ह तलात हेबे, आप मन ह देख सकत हो। अब एक दिन बर पापा बनात हावे हे, नंदी बइला ल तैयार करत हावे हे। अभी पूजा पाठ करे बर देख सकत हो आप मन ह। ओकर चक्का बर कमची ला रोखत हे। तो हमर नंदी जी देख सकत हो तैयार हो चुके हेबे हे, अब एकर पूजा पाठ करही। तो बने रहो मोर व्लॉग में संगवारी हो। संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला तीजा पोरा के बहुत बहुत बधाई एवं शुभकामनाएं। तो हमर घर अभी बइला के पूजा करत हे संगवारी हो, देख सकत हो एदे पापा मन ह। सुग्घर अउ थाली म हाबे ठेठरी, खुरमी, यहाँ दे मिर्ची भजिया, फूल, दिया, अगरबत्ती सब हे। अउ हूम जग दिस हे। टीका लगात हे हमर गाड़ा बइला, ओकर एहम जोड़ीदार में घलो लगा नंदी। खाबे? खा ले। ते हमर घर के नंदी बइली सबले पहिली ने भोग लगाए हे, देख सकत हो, एती भोग नी लगे हेबे, ये दे सब माड़े हे, अउ एहा भोग लगाए चालू कर डरे हेबे पहिली ले, न रे रोनू। ठेठरी खुरमी ला चघात हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। ए दिन, आज के दिन नंदी बइला के पोरा जाता के पूजा पाठ करे जथे। मस्त सुग्घर पूजा पाठ करिस हे, देख सकत हो आप मन ह। त तिजहारी मन ह ना संगवारी हो, बहुत ज्यादा पानी गिरिस हे ऊपर कोती ना, त ओमन नी आत हाबे हे। तो मोर वीडियो ला यही खत्म करत हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में। कल आ जाही मोर नेक्स्ट वीडियो हो, त बने रहू अउ मया दुलार दे रहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।